गाँव जाए के पूरा जोरादारी करत मम्मी ह दे। संगवारी हो, गाड़ी घलो निकाल रहे हो दे। जय जोहार संगवारी हो, आज मैं हा जाने वाला हूँ गाँव। त ए देखो, मेहंदी छपा हूँ, मोर मइके जाहूँ, पूजा हे त। अब एहा का हरे तेला कमेंट करके बताहू संगवारी हो। हमन ला का कथे, रांधे गढ़े बर अब्बड़ टाइम होथे, त जल्दी जल्दी होवत हे, त का कथे, जल्दी जल्दी रांधहूँ गढ़हूँ, तहन ओकर बाद जाहूँ संगवारी हो। हाँ, तो संगवारी हो, आज मम्मी जाने वाला हे अपन मइके, काबर कि ना मोर नाना यहाँ घर के पूजा हे, अभी घर बना हे नवा नवा, त वहाँ पूजा हे, त मम्मी फट ले तैयार वैयार होही अउ 10 बजे वाला बस में जाही। अब ए दे रवि ल देखो, पूरा बराबर करत हे, काबर कि काली ना सब ला हमन हे करे हन, पूरा पटकिन जगह माटी वाटी, मतलब ये हा ईटा हरे, घुरहा ईटा, जिसन दीवाल में लगे रहिथे ना, वैसन वाला। अब पसंद करथे, काबर पसंद नहीं करही। का करत रहिथे? मैं पाटत पाटत मोर दिमाग खराब हो गई। अउ ए टूरा ल देख, ब्लॉग बनात हे। संगवारी हो, मैं ब्लॉग बनात हूँ। अरे मन काम करत देख, काबर कि मैं ब्लॉग ला बंद करते साथ पूरा महूँ ल काम करना हे, एला पूरा बराबर करना हे। एमे पूरा मुरमी पटकही, यहू मुरमी पटकही, यहू मुरमी पटकही, अउ तुलसी चौरा ला हटाए लगही संगवारी हो। ए दे अपन लुगरा मन ला भरत हे ना, कैसे या? हाँ। का का भरत हस ओ दे? लुगरा उगरा पूरा तैयारी चलत हे। चल नहीं तो जल्दी बस आ जाही। ए दे जाए बर तैयार हो गई मम्मी हा, ए दे, लेकिन कैसे दिखा दे दे। अब अइसन कुछ लुक हे मम्मी के, नमा जाए खुशी नहीं हे। खुशी हावे बेटा, जात हूँ। संगवारी हो, गाड़ी घलो निकाल रहे हो दे जाए बर। अउ चलो चलथन फिर, आप मतलब बसे कर मिलथन, चाहेंगे आप आई? हाँ, चल। तो संगवारी हो देख सकथो, ए दे बस घलो आगे दे। अभी दिवाली आने वाला है ना, तेकर से देखो पूरा ना हमन हा एडा साफ कर डरने दे, काबर कि यहू जगह अभी मुरमी पटकही पार्टी बर। अउ ए दे अभी अतना का ईटा उरक गए अभी डीपीसी तक, अतना ईटा पूरा खाली हो गई। अउ ये ईटा ओहरे जो अभी गिरी रहिसे, अउ गिरे के बाद अतना का आधा ईटा फूट रहिस ना, ओहरे दे। अउ देख सकथो संगवारी हो, ऐसे कुछ साफ सफाई करे ना हमन दिवाली बर। अउ यहू जगह ला साफ सफाई करेन, काबर यहू जगह मुरमी पटकही, अउ यहू जगह ला साफ कर देने दे, ताकि थोड़ा बहुत अच्छा दिखे ले लुक ह। अउ बाकी जानथो आप मन ह, जंगले असन दिखथे तेला हमर डहना। त संगवारी हो देखो, अभी का काम करत हन मन ह, ए ड्रम ना इसे काटत हन ए दे, ए दे, ताकि हमन से बाल्टी डूम सकन अउ पानी निकाल सकन रवि। हाँ यार। अब एक ठन ड्रम ए दे, नीला ड्रम हे, नीला ड्रम हरे, ए दे, अब एला काटत हन, एला रोकवाहूँ अभी, ताकि ठकर ठकर मत ठेसी है ऐसे ही के। अब्बड़ आवाज आथे ना। बस संगवारी, आज के ब्लॉग अतनी तक। पसंद आइस ब्लॉग ह त लाइक सब्सक्राइब करे बर झन भूलहू। पानी मतलब रुकना रे।